देख लो, पैर तोड़ दिया मेरे के, लड़ा था, फिर लड़ेगा, हैं? तो देख लिया जी, हालत कर दिया भाई। लो भाई। क्या हो गया? मैं गुंडा हो गया तैयार काम करण खातर। हेलो जी, राम राम भाई सारा ने, और एक बार फिर से स्वागत है आप सबका मेरी एक और न्यू वीडियो में। तो भाई आज दिन की शुरुआत करते हैं भाई, आज उठदे ही कर दी है भाई। उठदे ही थोड़े से बाल बनाए और उठते ही सबसे पहले भाई करांगे सूर्य देवता ने प्रणाम, फिर अपना लागांगे काम के। तो चल दिए हैं भाई सूर्य देव ने प्रणाम करण ते ही। तो सूर्य देव तो थोड़े थोड़े निकले थे, ज़्यादा नहीं निकले थे। तो करा भाई सूर्य देव ती नमस्कार और इब करांगे अपना सारा दिन बढ़िया जाओ भाई। सूर्य देवता के नमस्कार करके मतलब एक दिन की अच्छी शुरुआत हो जा है। आके बार एक बार तो बैठ गए थे वे, ऊँघ ना उतरी थी माए तो भाई। फिर चल दिए हैं अपने किचन में। उठते ही भाई सबसे पहले तो किचन का ही काम रवे है। तो भाई किचन में लेके एक गिलास, सुबह सुबह भाई मैं गर्म पानी पिया करूँ खाली पेट। उठते ही भाई पानी सेहत के लिए बहुत ही बढ़िया हुआ है। तो अपने लिया गिलास, उठाया और रख दिया भाई। थोड़ा सा वो कह रहे हैं गुनगुना पानी पीना चाहिए, बाकी तो गर्मी आ गई है, फिर भी थोड़ा सा गुनगुना तो करना ही चाहिए। तो मैंने थोड़ा सा गुनगुना पानी करया। देख रहे हो भाई, वे तो ठर भी ना खुली इसकी, थोड़ा सा हल्का गुनगुना होना चाहिए। तो बंद कर दिया भाई, थोड़ा सा गुनगुना पानी हो गया था, घाल गी गिलास में। Our new कहा करे भाई, बड़े बूढ़े पानी हमें कद्दे भी खड़ा होकर नहीं पीना चाहिए। फिर मेरी याद आ गई या बात, फिर मैंने आज बैठ के पिया। न्यू के घुटना में दर्द कोनी हो अगर बैठ के पानी पीवे तो। फिर भाई मैंने बैठ के साइड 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 खेंच दिया मीटर, पी के न पानी और लागांगे और किमे काम। पी के गिलास अर यो धर दिया भाई। पी के पानी भाई फ्रेश फ्रूश हो गए। सबसे पहला तो मैंने आज नहाण का जोटा मारा मास, तो मैं भी कटरीना कैफ तड़के पहला ही बन लूँगी भाई। एक जब सुबह सुबह नहा लिया हाँ तो इतनी फ्रेशनेस फील हो है बहुत ही ज़्यादा। तो भाई मैंने हो के रेडी, ले नो जमा कंघा कुंघा मार के आज तो जमा अब सब बॉडी लोशन ला लू के पक्का तेनू चमक दमक के जाना है मैंने। तो सुबेरे नहा लेना भी तो एकदम फ्रेशनेस सी आ जावे शरीर में। तो मैं नहा ली थी और यो ला लिया भाई सारे को body lotion, white white skin हो जाए, गर्मी हो चाहे जाडा हो जावे भाई। तो मैंने यो लगा लिया बॉडी लोशन और मुँह पे लगाया था भाई मैंने वो गुलाब जल, तो वो सूख्या नहीं था। और उसके बाद भाई तैयार होके हम चल दिए हैं डोलू लेण। चलो भाई मेरे साथ साथ डोलू लेके दूध ल्यावांगे इब। तो चल दिया भाई साइड साइड, मैंने को मेरे पति ना आ जा गेला चाला, वॉकिंग भी हो जाएगी लेना। तो मैं तो चल दी भाई, और पड़ोसियां का गाने बाजन लाग रहे, भजन बाजन थे, तो मैं थोड़ी सी मस्ती कर दे भाई, वहाँ बना है थोड़ा मैं भी डांस कर लियो। मैं मेरे पति ने को चाल चालांगे, पति ने बोला ना मैं तो कोन जांदा, मैं तो मंदिर में जाऊँगा। माँ कदे तो मेरे गेले भी चाल पड़या कर, बोला ना ना तू है जा, तू है सुथरी लागे। तो भाई मैं गई दूध लेने और ये चले गए मंदिर में। भाई जो ही दूध लेके आई तो पति देव पूरे भक्ति में लीन हो रहे थे। मैं बोलूँ, बोलना ही कोनी, माँ तो इब तो इन्हें छेड़ना भी ठीक कोनी, इन्हें पूरी पूजा पाठ करे लेने दे। तो इन्हें अपनी करी पूरी पूजा पाठ और बहुत खुश हो रहे थे। ये पूरे भगत आदमी है भाई मेरे पति देव। मैंने पूजा कर ली थी, मैंने लेनी हो खाली पेट गोली, तो मैंने भाई मैं गोली ले आई अपनी और करया थोड़ा सा गर्म पानी। नु कह रहे भाई खाली पेट थोड़ा गर्म पानी के गेले दवाई लेनी चाहिए। तो मैंने काढ़ी अपनी गोली और गर्म पानी के गेले खेंच दिया इन गोलियां का भी मीटर। भाई सुबेरे सुबेरे गोली लेनी इतनी मन्ने महाभारत हो जा है, कसूती है। खाली पेट पाँच छः गोली सा मरनी पड़े है कती। रोटी तड़के उठ दे तो भाई किमे चाले कोन, तो गोली तो जमा ए बड्डा घेटवा ती भरया है। तो लेन थोड़े मेरे एक्सप्रेशन देखियो पूरे नु, कती नु भक मारे भाई बाहर ना आऊंगी गोली, लेकिन सेहत के लिए भाई लेनी पड़े है। आँख भी मच जा, वो हो कसूती कड़वी गोली है जमा, लेकिन है जी काल हो जा भाई कई देर तक। तो भाई मैंने ऊपर तो पी लिया है पानी, चोखा पानी पीना पड़ा भाई, जब घेटवा तो जाके नीचे उतरे ही गोली, ना तो आड़ा घेटवा में बैठी रहे सारा दिन। शुरुआत में तो बहुत बुरा काम हो रहा था, लेकिन अब तो फिर भी आदत सी हो गई, थोड़ी सी नीचे चली जावे है गोली। ये मन लिया भाई नारियल, पहला सब तो पीऊंगी आज तो। या रूटीन है मेरे पतला होने का राज, देख लो। कोई तो किम्मे करे बा वेट लॉस खातर, कोई किम्मे करे है, मैंने कुछ नहीं करना पड़ता। आप तो नुए भले चंगे हाँ। 100 ग्राम भी वेट क्या ना बढ़ जा भाई, जुम्मा 100 ग्राम वेट। क्या हुआ? मेरा। हाँ। क्या ना बढ़ जा? मेरा पति देव का तो जदे बढ़ जा है, हैं? ये इनका नाश्ता होण लाग रहा बस सवेरे का, और अपना नाश्ता यो है। किम्मे खा पी लूँ बाबा, चाहे ना घी, क्या करे ना घी में गाड़ दे। हरियाणा में कहावत है, चाहे घी में गाड़ दे तो मोटा नहीं होना है। नहीं तो फिर तो कोई कमेंट करके बताइयो भाई, किसी ने बेरा हो तो मोटा होण का। कोई हार्ड चैलेंज लेवे है और कोई किम्मे लेवे जी, हैं? तो 365 दिन का ल्यूँ मैं, 65 का ल्यूँ मैं, 50 का, कोई 90 दिन का चाहे। बोला मन्ने 25 किलो वजन घटा दिया, कोई बोला मन्ने 15 किलो वजन घटा दिया, कोई 5 किलो वजन। भाई साला मेरा कोई 100 ग्राम बढ़ाए दो, घटाण की तो बात दूर है। मेरा तो इतना आग सा भी नहीं घटता, तो भाई मैं पी ल्यूँ हूँ। देखो कितना पानी लिकड़ेगा। पानी तो फुल भरया। चम्मच क्या खातर ले आई है? चम्मच से मलाई कम खाओगी तो ना तो डालो। कल तो एक को भर गया था, आज मुश्किल है, आज तो और गया तो खाली, आज तो जमाए थोड़ा लिकड़े इसमें, धोखा हो गया बस। मैं मलाई भी करता हूँ। लूट लिया, लूट। 50 का नारियल दे भाई, इतना पानी लिकड़े। बहुत महंगा होगा। इसमें तो पानी भी कोनी। पानी की मलाई भी कोनी। वही मैं घणा तो पड़ गई। नारियल ना मलाई की मारी करे, मलाई को यार इसमें धोखा हो गया। घोर अपराध कर दिया नारियल वालों ने। कोनी? अभी तो मैं फोड़ा करूँ, फोड़ के दिखाऊंगी। नो, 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 ले आ गन। दो में फूट जाएगा। देखा? ये तो पंखा हाथ है, खाती। कित फुट्या? खंडा दिया, कल तो आज तो क्या सौदा है, खंडा दिया। देख। इनते भी तोड़ के दिखा। हैं? इनको भी तोड़। इन ना क्या? टूट गया ले। बस। तोड़ दिया होगा। खंड आ जाए, छोटे ही भाग सकते हैं। मैं नारियल पानी पी लूँ, बाद में मिलूंगी। मोहतरमा ने पी लेने दो। खाली। करके थोड़ा मोटा नाश्ता। और भाई भी अलमारी में इतने कुर्ते बिखरे पड़े थे, माँ भाई तो सारे जचाने पड़े, घणे दिन हो लिए हैं। तो भाई भी ना बैठ के लागी लिकाड़न, भाभी के घणे हो रहे हैं जो पैरण के, मतलब कोई ऊंचा हो गया और कोई पैरदा कोनी, कोई जाड्डा का है, जाड्डा के तो रख दिए थे लगभग, लेकिन कोई कोई रह रहा है भाई एक आधा आइटम। और जो पुराने हो गए हैं, जो भाभी के नहीं आंदे, वो सारे मैं खास तो काढ़ के दम लूँगी। मैं भी तो तड़के तड़के यो पिटारा खोल लिया भाई कुर्तियां आला। दिन में तो फिर रह जा भाई, किते न किते बैठ जावां, किमे करण लाग जावां। और भाई अड़े पागी थी माया तो की सारी हांडा, इसका तो काम तमाम सवेरे सवेरे करना ही पड़ेगा। चौधरी साहब नु कतर पर मर रहा कोनी, माना मार के दम लूँगी, मैं भी असली हूँ। तो मन्ने भी लेके चप्पल हथियार अपने लागी जुट गई कती, तो मार के दम लिया, मार की उस तई। अरे कुर्ते आज भी करदी करदी मेरे सबका कमेंट याद आ गया भाई, कोई नु कमेंट करे, फेस कवर करया करो वाइट दुपट्टा में। तो भाई आज वाइट दुपट्टा तो ओढ़ रही थी, मान लिया भाई आज तो सारे की रेंज सी काटी दी हूँ, बांध दी हूँ गेड़ सा तारा भी उसका चैलेंज का। तो भाई मन्ने मार लिया है डाठा, और अपना आप की प्रशंसा अपना आपे करूँ मैं शीशे में देख के, माँ बाप मैं भी विश्व सुंदरी तो कम नहीं लग रही हूँ डाठा में। बाकी डाठा में को सूती करे आ जा है, अरे जुट गई भाई कुर्तियां का फटाफट फटाफट भाई मखा कौन से राखण के हैं और कौन से धरण के साइड दे ही कर दियूँ हूँ, नहीं तो सारा दिन इन्हें में गुल जाएगा मेरा तो। और तो किमे होवे कोनी का। फिर साइड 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 भाई ये छाट दिए, पैंट नून और शर्ट नून। ये भवी के थे भाई, इतनी तिल तो दूसरा वाली की भी कोनी आ जितनी म्हारा भवी की तिल हो रही है। तो बड़का तो गाबा कावड़े नहीं है, इतना गाबा हो जा है, पूछो ही ना। समझ में ना आता कौन सा धरूँ कौन सा नहीं, एक एक ने खोल खोल देखूँ थी, मैं यो धरण का है, यो रखण का है। तो भाई ये भी साइड साइड निपटाए मन्ने, मान ले निपटा दियूँ हूँ ना तो फिर रह गए तो रह ही जावांगे। फिर ये भाई साइड साइड निपटा दिए मैंने। भाई इतने भवी के कपड़े निकाल दिए हैं मैंने। ये भाई फालतू के छोटे हो रहे हैं छोरा के। और देखियो कित खड़ा, राम राम तो कर दे दोस्तां ने, उठ के आया। चलो नहाया अब, चलो तो आजा। फिर भाई सारा काम कुम करके न्यू कहा करे ना, खाली दिमाग शैतान का घर, तो वा बात होया करे। दो चार डब्बन और आ गई थी भाई, तो एक एक्सपेरिमेंट करांगे, बोले ना कांच वाली बोतल ने तोड़ के देखांगे। आज माँ छोरी हो तो मेरी बोतल का भी कांड करोगी, मेरी रस्सी का भी कांड करोगी और पेट्रोल का भी कांड करोगी, और जै ना टूटी ना तो देख लियो। वा भी न्यू बोली ना, आज तो तोड़ के मानूंगी मैं भी, अब मेरी इज्जत पै आगी ही भी या बात तो। माँ छोरी देख लिए इसी इज्जत के चक्कर में कदे मेरी बोतल नाश कर जा, बोले ना ना। मैं ठीक है भाई, तो सारा पहला या बोतल ली और फिर या जूट वाली जो रस्सी होया करे, जो भाई खल बंदोला में, बंदोला वाली बोरी में आया करदी, उसने बोल्या करे जूट वाली रस्सी, जिसने ना बेरा बता दूँ। तो भाई या जड़े तै बोतल काटनी हो ना, ओड़े तै बांध दी, जड़े तै भी काटनी हो बोतल, अगाड़े तै भी बीच में तै आड़ै सी काटनी, चार आंगल ऊपर काटनी, चार आंगल नीचे काटनी है। तो बेबे नै ओड़े तै दी बांध, सही करड़ी बांध दी, भी खैंच के बांधनी, न्यू नी ढीली हो रस्सी, नी तो कटे नी गी। तो या लाग जुट रही है जमा इसने काटण, बोतल ने भूंडा ढाल जुट रही थी छोरी। या देखो इसने बांध दी रही, इस पे बंध नहीं रही है। माँ छोरी रहण दे, इबी टेम से मान जा, बोला ना बोली हो जाएगी। माँ छोरी इबी टेम से माने या भी नहीं, भाई कहने तो मैं भी नहीं डटी, ढीठ या थी, ढीठ मैं थी पूरी। आखिर में भाई लेके बड़ा चक्कू, जमा कति माणस मार चक्कू ले रही थी। बोला ले आज तो तेरा बोतल काट के जाऊंगी, माँ छोरी देख लिए। तो भाई भी ना आखिर में हाथ तै तो या रस्सी गई नहीं, लेके चक्कू और कति उसका नासा में धूमा दे दिया अगली ने। बोला ले काट के मानूं मैं, ठीक से बेबे। भाई बांध दी यार, इसके ऊपर छिड़का इसने पेट्रोल या डीजल, फिनाइल को, फिनाइल को भाई, पेट्रोल डीजल या थिनर कुछ भी हो जो, जिस तै आग पकड़ जा भाई रस्सी पे। तो बेबे इस पे लाग रहे, माँ छोरी, मैं भी मने कसूता डर लाग गया, माँ भी आग लाग गई, देख कदे घर में ना लाग जा, माँ छोरी रहण दे बेबे, रहण दे। बोली ना, तू देखदी जा मेरा कमाल, माँ ठीक से, तेरा ऐसा कमाल देखूंगी। और भाई इसने बांध की रस्सी और गेर की डीजल इसके ऊपर, और भाई ला दी आग। मैं न्यू सोचूं, माँ छोरी कदे पाट ना जा बोतल, छोरी कांड हो जा कदे। बोला ना, तू देख ले, तू बोला थोड़ी देर डट तो जा, बोला तेरा थोबड़ा जबान ही नहीं डट रही। मैं जबान को कटकटा, मन्ने डर लागे कदे चोट फेट खा जावां भाई, कांच का काम है, मुश्किल हो जाएगी। अरे भाई, या जमा कति न्यू कहा करें, बोले उखली में सर दे लिया तो मूसली तै के डरना, इसके अलावा बात हो रही थी। या तो जमा मधुमक्खी छत्ता में हाथ दे दिया था ना, उलिप तो कति पूरा करके मानो माँ ठीक से। भाई उसने आग ला दी, अरे भी आगे के प्रोसीजर करेगी, तो हमें बने रहियो लास्ट तक, कदे ना छोड़ के भाज जाओ ना वीडियो ने। बाद में समझ में नहीं आओगा भाई, बोतल कटी अक ना कटी। तो भाई जितने रस्सी जलेगी ना, इतने या न्यू घुमाते रहने हैं भाई, नहीं तो या फिर कटे नहीं गी, पूरी गर्म नहीं होगी बोतल। तो भाई इसने पूरी बोतल ने गर्म करया है, देख लो छोरी ने कर दी है पूरी गर्म। अरे या जलन लाग रही है, पूरी बोतल भाई गर्म हो गई है। और मन्ने न्यू दिखाण लाग, ले बोला देख इसका मैं आग बड़ा माना जी जी, मेरे तो दूर कर ले, मन्ने डर लागे है। अरे भाई नून तो गर्म हो गई, तो बेबे ने नून तो पकड़ ली ना, देख लो। नहीं तो जलन नहीं लाग रही, कितनी देर जलेगी बेरा नहीं। देखो या रस्सी में भाई, जब तक रस्सी जलेगी इतना तो आग बढ़ेगी भाई, रस्सी जल लेगी जब आग अपने आप बंद हो जाएगी। हाँ देखो जलन नहीं लाग रही है वे तो रस्सी, जान है रस्सी में ही वे तो। दो तीन लपेटे खा रही हो तो थोड़ी देर तो जलेगी। या देखो पूरी बोतल भी भाई गर्म हो गई है। भाई कोई करके ना देखियो, और करोगे तो अपनी जिम्मेवारी पै करना। अरे या भाई वो हो गई है, बुझ गई है। अरे बेबे ने मंगाई, बोले एक जा ठंडा पानी की बाल्टी लिया, माँ जकोण उसका के करे, बोले तू ले तो आ। अरे भाई मैं भर ले ठंडा पानी की बोतल। अरे ले भाई देख भाई, किसी ने बोतल तोड़नी हो तो यो तरीका कारगर सिद्ध हो सके है। तो बेबे का तो होया कोनी, थोड़ा सा रह गया या भाई टूट गई, मतलब नू बेरा पटेगा कांच टूटा है या बेरा नी तो या थोड़ी सी टेढ़ी कट गई, या दिखाण लाग रही है या थोड़ी सी टेढ़ी रह गई, या बेरा नी थोड़ी सी क्यों रही हुई, या टेढ़ी दे दी एक बेरा नी क्या तै, नी तो कट तो गई थी। तो भाई कोई भी कांच काटने की कोशिश करे किते तै बोतल बातल तो नू काट सके है भाई। छोरी राजी हो रही है, बोल्या मन्ने वो तरीका ही जाफ कर दिया। हाँ माँ बे कर दिया। मायने के छोरी तै ना बोल्या, तू तो नुए डर रही थी। माँ मैं तो ठीक डर रही थी, कदे किमे कांड हो जा ना, डर तो लाग गए भाई, तो इसने या काट दी थी। अरे बोल्या, मैं बेरा नी के बनाऊंगी। माँ ठीक सै बेबे, बनाओ तो मेरा ही बना दिए, हम तो नुए चालदे ना पकड़या करां। तो इसने बोतल काट की ना पूरी दिखाण लाग रही थी दूसरी बाहण ने भी, बोल्या देख मन्ने काट दी है। माँ और कर दिया तन्ने तो काम कती ना। दूसरी नु कह्यो, धुम्मा आला यो कोनी उतरा। बोल्या ना ना उतर जाएगा। तो मखा यो तो हो जाएगा, सर्फ का पानी में, गर्म पानी में भे की रही है, उतर तो जाओगा। तो बोल्या ले बना के देख लिए। तो भाई इसने पूरी बोतल काट दी, या राजी होगी। और फिर भाई इसने फिर कांड करा नु ली ले दूसरी बोतल। बोल्या सही कोनी कटी ना, दूसरी बोतल कराए। माँ ठीक सै तो कर ले बे, दूसरी कर ले। तो भाई इबकाले इसने दूसरी बोतल कर ला दी भाई आग, और छेड़ दिया है सिस्टम। ये देखो। माँ छोरी रहण दे, मेरी बोतलां क्यों नाश करण लाग रही, दे दे ना, बतेरी बोतल ले रही है। माँ बोतल तो बतेरी है, फिर देखे नाश करेगी। बोल्या ना ना कर दूंगी। माँ ठीक सै तो भी कर दे। अरे भाई बोतल बनाई रही इसने, या फिर इसी कटी, या फिर या भी सही, मतलब कट तो गई सही, रसाई नहीं आई इस बोतल की भी। ढक्कन बंद था भाई, इसमें ब्लास्ट हो गया, थोड़े हादसा होंदे होंदे बच गया, नहीं तो आज तो के बेरा किसका चोट फेट लाग जा रे। और पानी में दिया भाई, वो उस टाइम पे मेरी वीडियो बंद होगी, मैं दिखा नहीं पाई, नहीं तगड़ा ब्लास्ट होया भाई उस टाइम पे। तो माँ छोरी चोट फेट खा लेंदे, आज तो बच गए। नू नू बोल्या वो ढक्कन कोनी बंद करया भाई उसका, बोतल का खोल्या कोनी भाई, नू की नू दे दी। उसमें हवा भणकी ना बोतल में, आ देखे टूटी पड़ी, हवा भणकी ना, ब्लास्ट हो गया इसमें। वा पहलड़ी बोतल थी जो भाई मैं दिखा रही थी आप ते ही। तो या भूंडा ढाल टूटी, मायो तो कर दिया ब्याज तने कांड। बा कर कार के रुसान ना बा मेरी चौधरी साहब की होगी लड़ाई, और मन्ने बा पाछा ठोक दिया। बैठे हल्दी और के था सरसों का तेल, पाछा लागी वीडियो बनाण। और काची पीली रोटी, पहला वीडियो बनाई कोन गई भूल, बांध ली वो फिर लगी। आज तो मैंने देख लो पैर तोड़ दिया, मेरे के लड़ा था, फिर लड़ेगा, हैं? तो देख लिया, आज यो हालत कर दिया भाई। तो वो पैर तोड़ दिया मन्ने भी मार के ना लठोड़ी। फिर लड़ेगा के? ये काम है अपने तो। कर ले। हम तो नुए तोड़या करां हड्ड, हैं? आया स्वाद? आ गया। फिर चुसकेगा? अरे बा पतले तो हम कमेंट करो, बोला दिक्कत पतले देख ले। ऐसा लठ मारया। क्या तो मारया? तोड़ दी टांगड़ी तेरा बाबू की मने। क्या के? देख यो देखियो कांड कर दिया, मने इतना कहा। मैं पूछियो जी सने इस चुंदड़ी ते आखी तोड़ना। जब चादर पे देख खंडा दिया ना, इतनी सेंस नहीं है जमाए, हैं? नॉनसेंस। देख, देख, देख। जरा रे भगवान, इस तो उतरा है, यो नाश कर दिया चादर का। ये उतरा भी कोनी। मम्मी तो ना, जो एक आंटी लड़ाई कर रही थी, फिर उसकी जैसी होगी, नॉनसेंस लुगा। कैसे बोल रही थी वो, एक बार बताना। नॉनसेंस। नॉनसेंस लेडीज, क्या बोल? Nonsense ladies. बदतमीज। अच्छा, तेरे बाबू का तो आज इलाज बांध दे दिया, तेरा बंधवाना है। तेरे बाबू का तो मारा लठ, कौन सा लठ मारा? कोड़ा। ये लगा हुआ फिल्म देखना बेचारा। क्या था ये सासू दा क्या तो रहा है? हैं? तो यो था भई आज का व्लॉग, सारा ना हाथ जोड़ की राम राम। तो आज का व्लॉग किसा लाग्या कमेंट बॉक्स में ज़रूर बता दियो थम सब सारे। और सुबह ते शाम तक या मेरी रूटीन थी जो आप सब ती दिखाई, मैंने के खुरापात करया और के कुछ नहीं करया। तो भाई जो भी नया हो चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। तो सारा ने हाथ जोड़ के एक बार फिर ते राम राम।